तोरा लिखे पड़ता। अरे कौची लिखे ला का हुआ? कौची लिखे ला का यार? तोर सब जमीनिया आज लिखवा कर आवो। तू इतना गंदा काम कहनी है ना। अरे कौची कर देली है? हां कौची कर ली है? तुझे कहनी है ना, हाँ। बतावल ना जा सका है, तू इतना गंदा काम कहनी है। तब बताए बहुत, तब ना जान में कि कौची कर ली है। तू बतावा पहले। तू जानवे ना करही रे। अरे ना जान है तू जी। सब जाना ही। ना जान है। तू इतना गिरल काम कहले है ना कि बड़ा कि तोरा गिरा गिरा के मारियो हम। अभी नहीं गिरई है, जींस पहन ले अभी हम। तू जींस पहन ले है तो जींसवा खोल कर निकाल देबो। जींस पहने के औकात हौ रे, हैं? अरे हाय औकात, अरे कौची कर ली? कौची लगी तू कॉलर धर ले, आप बतावा तू ना। केकरा से पूछ के हमें टमाटरवा डाला नहीं चोखवा में अपन? केकरा से पूछ के डाला नहीं, खरीद के लाई रे? कौची काला? तू खरीदा था रे। कौची? टमाटर। तू जो टमाटर हमको ले लिया, हमसे पूछा था, तू खरीद के लाया था टमाटर। तू कहाँ डाल दिया चोखा में हमको टमाटर? हमको मन था हम डाल दिए। तुम्हारा मन रहेगा तो तू हमको से बिना पूछले हमें टमाटर डाल देगा? टमाटर डालने के लिए कौची पूछना है? क्यों टमाटर के का समझ के रख ले रे? का समझ के रे? आलू गोभी बैगन भंटा पूछ ले टमाटर के तुम? अरे ओकरा काजू किशमिश समझ लिया तू? काजू किशमिश तो नहीं समझे थे, आलू बैगन टमाटर का चोखा बना रहे थे। तुम टमाटर घट रहा था तो हम डाल दिए, उसके लिए हम आपको से पूछते हैं। अरे तो किससे पूछेगा? टमाटर हम लाए थे। अब तुम 1 बीघा खेत हमको लिख के दो। क्या बात कर रहे हैं? एक टमाटर लगे आपको 1 बीघा लिख देंगे हम। अरे तो उसको लावे में हमको 2 बीघा बेचे पड़ा था। अब बात करता है, हमको लिख के दो, अभी लिख के दो। तो हम भी हम कुछ दिन बाद टमाटर रोपेंगे तो आपको बेच के दे देंगे टमाटर। टमाटर रोपेगा रे? एक टमाटर खरीद के देखे तुमको औकात नहीं है, टमाटर का खेत लगावेगा तू? अरे तो आप हमको ऐसे कौची कर रहे हैं? सब गांव वाला देख रहा है कि नहीं हमको? गांव वाला एगो भी टमाटर लगी बेइज्जती करके धर ले हमको। एगो टमाटर, एगो टमाटर, एगो टमाटर के का समझ के रख ले रे? आए? तुमको मालूम है? कौची? तुमको मालूम है कि ऊपर टीका हुआ है कल? कौची हुआ है? कल 1 क्विंटल टमाटर चढ़ा है। एक कनमा जेवर नहीं चढ़ा है। कल तिलक आया था, उसमें टमाटर चढ़ा है 1 क्विंटल। तो जा करके ले लेते ना वहीं से। हाँ, दो दोसर के अथी में ले ले रे, हैं? दोसर के अथी से ले ले, तोरे नियन है रे। यही चीज तू जो तू कर रहा हो वही हमू कर रहे हैं। तो हम का दोसर क्या चले? हम तो लिए था आपको हिसाब, हमको भाई ना है। तो भाई है तो रुपया के बंटवारा जब हो रहा है तो टमाटरों का बंटवारा होएगा। टमाटर के का समझ के रख ले तू? उलूल जुलूल चीज है, इलायची है वो। इलायची नहीं, हमको भूख लगा था तो आपको से पूछे जाएंगे हम कि पहले खाएंगे हम तब बतियाएंगे। तो खाएगा अपना औकात से न रे, हैं? कि हमारे टमाटर ले लेगा तू? वो सब हम नहीं जानते हैं। हमको टमाटर का रुपया चाहिए, हर जाना चाहिए, हमको टमाटर चाहिए। हाँ, बड़का रे हर जाना, फरियाल आओ का। फरियाल आई मार के छोला नियत रहा। अरे, फरियाल लीजिए। फरियाल। बोल दिए नहीं देगा टमाटर और नहीं लिखेंगे जमीन हम आपको। नहीं कैसे लिखेगा रे? तोरा लिखे पड़ेगा। नहीं लिखेंगे हम, देखते हैं, कौची कर लेते हैं आप। कौची कर लेते हैं? हाँ। तुमको कुटिया कुटिया काट दूंगा, किडनी बेच के हम टमाटर निकालवा लेंगे। काटिए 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 हमको किडनी निकालिए टमाटर। हमको नहीं आता, हम डॉक्टर है थोड़े, तुमको ले चलेंगे, तुमको आज बेहोश करके तुमको ले जाएंगे। तो किडनी ना बेचवा दिए तो कहना तू हमको टमाटर तू खा गया बिना पूछे ले हमसे। पहले कॉलर छोड़िए आप। पहले हमको गमछा छोड़ो। छोड़ दिए। टमाटर इनको चाहिए, लिखवाएंगे हमसे। ना लिखवी? नहीं लिखेंगे जी। तू कैसे नहीं लिखा रे? तुमको जमीन लिखा पड़ेगा। तुम अभी लिखो तो हम पंचायती बुलावेंगे, हम सुप्रीम कोर्ट तक जाएंगे, हम आवाज उठवाएंगे, जितना यूट्यूबर पत्रकार है सब तक जाएंगे, हम सबसे आवाज उठवाएंगे, हम मगधी बॉय से भी आवाज उठवाएंगे। हमको टमाटर ले लिया है, हमको टमाटर चाहिए। जिसको कहना कह दीजिए, हमको पास पेन है ये नहीं तो हम लिखेंगे कौची से? सुतनी से। हम पेन खरीद के दे देंगे, पेन है टमाटर नहीं है, खरीदा जाएगा। टमाटर हमको चाहिए तो चाहिए, हमको सब नहीं जानते हैं। फिर भी नहीं लिखेंगे हम, कौची कर लीजिएगा। कौची कौची कर देंगे, हमको टमाटर चाहिए तो चाहिए, नहीं कैसे अरे लिखेगा? हम आपको बदला में लिट्टी चोखा खिलाएंगे जी। तू लिट्टी के परतक टमाटर से करेगा रे? काहे नहीं करेंगे हम? 1 टमाटर लिए आपको 4 लिट्टी के बदले 10 लिट्टी देंगे, चट चट के खाइएगा रोज। ये आज 1 टमाटर, आज 1 बिया, आज चटनी। तुमको मालूम है कि 1 टमाटर हम लाते थे तो के दिन चलाते थे, उसको रस के रोटी में लगा के खाते थे, घी के जगह घी नहीं लगाते थे, टमाटर के रस लगा के खाते थे। आज हम रोटी लेके बैठते थे, देखते हैं टमाटर का अब है, तुम उसको चोखा में डाल दिया है। हम रोटी में घी लगा के खाते। अरे अनर्थ हो गलो, कयामत हो गलो। तो चली रे कुल्ले चोखा भी लइया उलर दल को। हाँ? हाँ। आप तो तोरा खेतवा लिखी पड़ती भाई। पहले हम सोचलियो कि चोखवा लेके छोड़ देबी, जाए देबी, बाल बुतरू है, लेकिन अब का करमे? अब तो चोखा गिरा दिल को। अभी तू ही ना कही थे कि बहुत महंगा टमाटर है, ऐसे ही छोड़ देबे ओकरा। तो कौची करबी? ओकरा काट के खेबै। अरे हाँ, ये आइडिया तू ठीक कह रहा है। ठीक है, ओकरा काट ले, ऊपर से काट के हम ले लेबो और नीचे से ससोर के ले लपेट ली है, तू खा ली। बड़का लाट साहब आ गल था ना, चोखा बनेलू हम तो ऊपर वाला हम खावा, नीचे वाला तू खावा। तू बनाई नहीं तोरा में टमाटरवा हमर ना लेके डाली रे। अरे तो हमार मेहनत आना लगले ना जी। मेरा ताना लगले, हमर रुपया लगली रे, 1 बीघा खेत बेचे पड़ले हल। तो बात साफ हो, ऊपर वाला हमें खेबाओ, नीचे वाला तू खई है। बहुत बड़का बढ़िया एकदम सलाह दे रहे हैं। चोखा हम बनाए हैं, ऊपर वाला हम खाएंगे, नीचे वाला आप लीजिएगा। मारबो जहाँ ना चाहे चपड़िया लाल हो जतो, समझ ले। तू मार महू तो हम जैसे कि चुपचाप मार खेबे है ना। तो तू टमाटर खइबी। तब आओ का चोखा खेबे? मार ना खइबी ना। तू टमाटर खइबी। हम टमाटर तोरा चटनी खेबे, देखी चोखा कैसे खेबे। तो देखी कैसे मार खिलाबै का। तो हाँ, तू पटक के मारू तोरा आज। ऊपर वाला हम ही खइबे करबो। हम गोल देलियो ना कि ऊपर वाला हम खेबो, नीचे वाला तू खेबा। ना नीचे वाला तू खइबी, हम ऊपर वाला खइबो। अगर भैया तू खेबा नीचे वाला, हम खेबो ऊपर वाला। ऊपर वाला हम खइबो, नीचे वाला तू खइबी। अरे बाप रे बाप, तोरे खाई तू पर। खेबा नीचे वाला, हम खेबो। ऊपर हम खेबे, नीचे वाला तू खइया। तोरा हम बताबै। बड़का तू बता हमरा। ऊपर वाला हम खइबो। अरे ऊपर वाला हम खेबो, नीचे वाला खइ। के पड़तौ रे, के पड़तौ तोरा। ऊपर वाला हम खइबो आ नीचे वाला तोरा। काउची कर दिले ऐसे कि तू हमरा ऐसे कर ले आज। ऐसे कर ले ही काहे कि तू बहुत गंदा काम कइनी।